अब्बड़ भूख लागत दाई, दे तो भात दे तो। का साग रांधे? मुरई अउ गोंदला भांटा हरे गुड्डू, आमा खुना रांधे हंव। मैं ह नी खावंव मुरई भांटा ला, बस साथे साले हे। आ तो काकी घरे साग मांगे। देख वो काकी, का साग रांधे हस ते? मुरई साग तो हरे गा, देख दे देव। ओकरो घर मुरई साग रांधे हे। ए वो बड़े काकी, का साग रांधे हस वो दे तो। साला अब्बड़ भूख लगत हे। मुरई अउ रमकलिया हरे गुड्डू, मैं ही रांधे हंव। लेग दे देव। का बतावंव रे, नइ लेगंव, कहिके जात में। काकर जातरी आहे रे साले, अउ घरो घर मुरई बांटे हे। ए फोकट पारा म कोन अतना दानी आगे रे, साले घरो घर मुरई बांटे हे। अरे छेकू, पूरा गांव भर बस्सात रे साले हरे। एमन कोन गांव के जोक्कड़ रे, हमर गांव के तो नो हे। वाह, मिजरस का रे, हमर गांव के लरहट नाती हरे बे। ठेकला खसवा। अउ मितान का हाल चाल हे? अरे मुरई भाजी, तोला मोर बारे में नइ पता हे का? पूरा धमतरी शहर ह मोला ठेकला डान के नाम से जानथे। चल न बे ठेकला, तोला कोन डान कही? तुमन लड़ई झगड़ा छोड़ो न बे। मुरई साले देत कोन हे, पहली पता करो। चलो चौक में जाके देखथन। ठेला वाला हरे तइसे लगथे साले। फोकट पारा म फोकट में गैस फैलावत हे। नहीं हस नहीं तो पूरा गांव भर मुरई बांटत हस। तुंहर मन के का पिरात रे? मोर साग भाजी हे, मैं कोनो कर बेचों। तोर कहना सही हे गा, लेकिन तैं मुरई ला काबर बेचत हस? अउ कुछ दूसरा सब्जी घलो बेच सकत रहेस। कइसे करबे गुड्डू? हमर घर डोकरी में दे रहेंव, भांटा, मिर्चा, पताल, गोभी, रमकलिया, ये तो वो बाड़ी में छीट दे रहिस के। त वहू रोगही ह, मुरई बने लागथे गा, अइसे पूरा मुरई ला पूरा बारी भर छीट डरिस। अब अतना मुरई ला का करहूं? सब ला फोकट में बांटत हंव मैं। ले जाओ गुड्डू मुरई साग रांधे बर, पइसा नइ लागे, फोकट में, फोकट में। का बतावंव रे मुरई वाला तोला। अरे छेरकू, संगवारी हो, छेरकू अउ पतालू के जय जोहार। संगवारी हो, आप मन ला अगर हमर वीडियो पसंद आही, त चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाओ भाई, अउ लाइक घलो कर देहू। कइसे जी पतालू? हाँ, बने कहत हस। त चलो, वीडियो चालू करथन।